गरियाबंद जिला के पिरदा समेत दूसर गांव म जंगली हाथी के विचरण से ग्रामीण मन म दिखिस डर। वन अधिकारी मन सावधान रहे के करिन अपील। गरियाबंद क्षेत्र के ग्रामीण वन क्षेत्र में लगातार तीन दंतैल हाथी के विचरण से आसपास के लोगन मन में दहशत के माहौल देखे बर मिलत हे। यहाँ पिछले कुछ दिनों के दौरान दंतैल हाथी मन कच्चा मकान और फसल ला काफी नुकसान भी पहुंचाए हैं। वन विभाग के अधिकारी मन के कहना है कि पिरदा, मालीडीह, बिरबिरा, बांसकुंडा, गुडरूडीह, कुकराडीह, परसाडीह, लहंगर, पीढ़ी मोहकम, खटसा, सेनकपाट, सिरपुर, खुसिराडीह, छपोराडीह, खिरसाली, केशलडीह, सुकुलबाई जैसे गांव में खास तौर से हाथी मन के डेरा देखे बर मिलत हे। एखर सेती उहां के ग्रामीण मन ला हाथी से बचाव के उपाय करे बर कहे गे हे, जेखर से ओमन ला नुकसान झन होए। फिलहाल हाथी मन के विचरण के क्षेत्र लोहारडीह अउ बंजारी के आसपास बताए गे हे। एमन मन गरियाबंद अउ महासमुंद जिला के बीच के जंगल में लगातार आना जाना करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।